जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हरे 5 सितंबर, तो 5 सितंबर के दिन रथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जी के जन्मदिन। तो ओकर जन्मदिन के उपलक्ष्य में मनाथे शिक्षक दिवस। तो संगवारी हो, आज हरे शिक्षक दिवस, त आप सब्बो झन ला शिक्षक दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। तो शिक्षक के अर्थ ये नहीं होय कि केवल जे हमला पढ़ाथे, बल्कि शिक्षक के अर्थ ये होथे जेकर से हमन ला बहुत कुछ सीखे ला मिलथे। तो शिक्षक कहीं भी मिल सकथे संगवारी हो। तो आज हम ह जावत हन स्कूल। तो स्कूल में चलो संगवारी हो, का का गतिविधि होथे तेला आप मन ला जाने बर मिलही। संगवारी हो, देखो हमर सबले बड़े गुरु ए बैठे हे। बाबा जय जोहार का। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। हाँ, हाँ, जय जोहार। ए हरे संगवारी हो, मोर सबले बड़े गुरु, जेकर से मैं हा सबसे पहली गाना गाए बर सीखे हूँ। तो हमर बाबा हा सेवा में बहुत ज्यादा जावे गाना गाए बर। तो बाबा हा ना अपन साथ में मोला लेगे संगवारी हो, जब भी दुर्गा पंडाल वगैरह रहाय तो मोला लेगे। त मैं हा मानथों कि मोर सबसे बड़े गुरु मोर बाबा हरे संगवारी हो। त डॉक्टर घर ले त हस का? डॉक्टर घर ले त हस का गा? डॉक्टर घर ले? कहाँ है? आ हस का? नहीं, कहाँ है? नी गे हस? ना। त तें नहात रहेस का? नहीं देवा। अले सांझ कन जाबे। नहीं नाने वो, नहीं नाने। बहुत दिन के तो नहीं आते, नहीं आते। बाबा, तोर गुरु कोन हरे? हैं? तोर गुरु कोन हरे? काकर? तोर गुरु, तोर गुरु कोन हरे? वाह। गुरु माँ? हाँ? कैसे, कैसे गुरु? तोला कोन सिखाए हे बे? गाना वाना गाए बर कोन सिखाइस हे सेवा? वाह। कल चल जाए बेटे। हैं? वाह, हाँ, क्या रे, तेरे क्या नाम है? देख देख के। ऐ, देख देख के सीखे हस? हाँ, देख के। काकर ला देख के सीखे हस? हैं? काकर ला? वाह। पर मेरे, हमर पंच में दो जन, दो छेगा, दो जन, हाँ। दो जन जियन। हाँ, त संगवारी हो, एकर संगवारी ना पंच, मतलब हमर गांव के, जे पिंकी के बाबा, तो अब तो वो ह नहीं है संगवारी हो ये दुनिया में, त एकर गुरु एकर संगवारी हरे ना गा? हैं? तोर गुरु तोर संगवारी हरे? हाँ, हाँ। एक दूसरा सीखे हो। पंच, पंच। हाँ। पंच संगवारी। त वैसने हमरो गुरु संगवारी हरे संगवारी हो, कहीं ना कहीं हमर संगवारी मन भी सुख सिखाथे। तो जहाँ हमन जे सीख जावन, ते हमर गुरु बन जथे। सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा, निःशेष जाड्यापहा। बोलिए सरस्वती माता की। तो आइए, हमारे शाला प्रांगण का यह नियम है कि जब भी हम सरस्वती जी की पूजन अर्चन करते हैं तो गीत के बिना अधूरा है। तो मैं कक्षा 12वीं से कुमारी पूनम, रेनू और आशा को आमंत्रित करती हूँ कि वे आए और सरस्वती वंदना प्रस्तुत करें। स्वागतम, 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 स्वागतम। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। देव की भांति पूजन करें आज हम। देव की भांति पूजन करें आज हम। स्वागतम, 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 स्वागतम। गुरु से मिला, ड्रेस, किताबें, बस्ता माँ बाप से मिला, पढ़ना गुरु ने सिखा दिया। माँ ने जीवन का पहला पाठ पढ़ाया, लेकिन दूसरा, तीसरा, चौथा पाठ तो हमें गुरु ने ही पढ़ाया है। तो कार्यक्रम की इस कड़ी को आगे बढ़ाते हुए, चूंकि टीचर्स डे है और टीचर्स डे के दिन अगर हमें शिक्षक अपना आशीर्वाद न दे तो ये हमारे लिए बहुत ही बड़ा दुख की बात होगी। तो मैं हमारे वरिष्ठ शिक्षक आदरणीय आर तिवारी मैम को आमंत्रित करती हूँ कि वे आएं और उद्बोधन के रूप में चंद पंक्तियाँ हमें सुनाएं। सबसे पहले तो शिक्षक दिवस की आप सभी को शुभकामनाएं। सभी मेरे साथीगण, शिक्षकगण, सभी को शुभकामनाएं। शिक्षक दिवस क्या सिर्फ शिक्षक दिवस के दिन मनाते हैं? आज 5 सितंबर है, सिर्फ आज ही मनाना है क्या? और कायदे के आधार पर चलूंगा। चलो, किसी भी शिक्षक या सीनियर के साथ बदतमीजी नहीं करूंगा, नहीं करूंगी। और नियमित रूप से पढ़ाई करूंगा, करूंगी। और सभी को बराबरी से मान सम्मान देंगे, दूंगी। और अपने घर में भी माँ बाप का भी उतना इज्जत करेंगे। बोलो, चाहे घर हो चाहे बाहर हो, शिकायत का मौका नहीं देंगे। यही हमारे टीचर के प्रति सही सम्मान होगा। तो सुनना पड़ेगा, ठीक है? तो जिंदगी दी है तूने, जिंदगी दी है तूने, तो जीने का हुनर भी देना। जिंदगी दी है तूने, तो जीने का हुनर भी देना। पाँव पक्षी हैं, तो तोहफे का सफर भी देना। गुफ्तगू तूने सिखाई है, गुफ्तगू तूने सिखाई है, मैं गूंगी थी, अब मैं बोलूंगी तो मेरे बातों में असर देना, मेरे बातों में असर देना। अनुशासन है, जितनी बातें बोलूंगी उसको बहुत ध्यान से सुनेंगे। आज शिक्षक दिवस के इस अवसर पर विद्या के इस मंदिर में वीणा गायनी माँ सरस्वती के चरणों में शत शत नमन करती हूँ। शिक्षक दिवस का यह अवसर जो हमें प्राप्त हुआ है, उस दिव्य विभूति सर्वपल्ली राधाकृष्णन जी को भी शत शत नमन करती हूँ। अपने उम्र के इस पड़ाव में, इस ओहदे तक पहुँचने पर मुझे मेरे माता पिता, भाई बहन, संगी साथी, इसके अलावा जिनका भी मुझे सहयोग मिला, जिनसे भी मुझे कुछ सीखने को मिला, उन छोटे बड़े सभी को इस अवसर पर मैं नमन करती हूँ। पूरी बातों को सुनते हुए पूरे समय बैठकर मैंने आत्म मंथन किया, वैचारिक मंथन किया कि सब अपने अपनी ओर से अपने अपने तरीके से विचार दिए और सारी बातें आकर कहाँ टिकी? विद्यार्थियों पर। सारी बात कहाँ टिकी? विद्यार्थियों पर। चाहे वो किसी भी उद्देश्य से किसी ने कहा हो, बात कहाँ टिकी? विद्यार्थियों पर। तो बच्चों, पालक, विद्यार्थी, पीछे की बच्चियां, पूरी बात बहुत गंभीरता से सुनेंगे आप लोग। कहा जाता है शिक्षक एक चतुर माली है। शिक्षक को क्या कहा जाता है? चतुर माली है। विद्यालय एक वाटिका है, उस वाटिका के आप पौधे हैं, फूल हैं। तो क्या शिक्षक रूपी यह माली क्या अपना श्रम, अपनी पसीने की बूंदें से आपको सींचने में कहीं कोई कमी कर रहा है? जवाब दीजिए आप। तो क्या फिर आप में वह धैर्यता नहीं, आप में वह अनुकरण क्षमता नहीं, आप में अपने प्रति ईमानदारी नहीं कि रिजल्ट कमजोर आया? नींद आएगी तो आपको सोना पड़ेगा, भूख लगेगी तो भोजन आपको करना पड़ेगा। मान लीजिए ये डामर रोड है, इंद्रदेव से लगातार प्रार्थना की जा रही है कि हे इंद्रदेव, बारिश कर दो, बारिश कर दो, बारिश कर दो। और हम उनसे बारिश कहाँ के लिए कर रहे हैं? रोड के लिए। वहां घास का तिनका जमेगा क्या? तो आप में क्या अभी ज्ञान लेने की उर्वरा शक्ति है? तो आप उसका सही दिशा में प्रयोग करिए। शिक्षक को कहा जाता है, शिक्षक कुंभकार होता है, विद्यार्थी गीली मिट्टी होता है। सुनते होंगे आप लोग भी। तो यदि आप गीली मिट्टी हैं, शिक्षक कुंभकार है, जिंदगी की राह में मजबूर हो गए, क्यों जिंदगी की राह में मजबूर हो गए। इतने हुए करीब कि हम दूर हो गए, क्यों जिंदगी की राह में मजबूर हो गए। ऐसा नहीं कि हमको कोई भी स्कूल ले घर आ गेन संगवारी हो, त हमर स्कूल के कार्यक्रम ह आप मन ला कइसे लागिस हे, तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। अउ ए दे लइका मन भी टीचर्स डे मना के आहे। का का होइस रे तुहर स्कूल में? डांस। ते रहे हस डांस में? हाँ। अउ तोर टीचर्स ला का दे हवस, तोर गुरुजी ला, तोर मैडम ला? अउ ते का दे हस रे? पेन। अउ ते हा रे? पेन। पेन काबर दिए जाथे? नहीं? पेन काबर दे हस, ले बता। आई? शिक्षक दिवस से। त पेन का काम आही, ले बता। सर के जांचे के, लिखे के। हाँ, गुड। एकरे सेती जब भी हमू मन पढ़न संगवारी हो, तो हमू मन पेन अउ कॉपी ही ज्यादा गिफ्ट करन। त ओती पापा बैठे हे, पापा भी मोर का हरे, का हरस गा? गुरु। हाँ गा, ते गुरु हरस गा? गुरु हरव खास संगवारी हो। त संगवारी हो, देखो, एक झन गुरु ए बैठे हे, जेन ह सौखी ए करत हे, बनावत हे, ते सौखी ह, सौखी ला तुनत हे। त जय जोहार कह गा ए दे। जय जोहार। तोर गुरु कोन हरे? तोर गुरु कोन हरे? ददा। कहाँ हे ददा? ददा कहाँ हे? बाहर बैठे हे। तो संगवारी हो, आज के ये वीडियो आप मन ला कइसे लागिस हे, तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। तो मिलथन अगले वीडियो के साथ। तो बने लागिस होही तो लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो मिलथन आप मन ला अगला वीडियो में। तो बाय बाय, टाटा, जय जोहार।